नाज़रीन आवाज़ न्यूज़ में भली कार आऊं आहियां अली रज़ा मंगी। आऊं आहियां संझा सैयद हल्ला से हेडलाइन तरफ। जो खाने से चीजें आई थी, आपने अकबर को कहा था कि इनकी तस्वीरें खींच के भेजो मुझे। नहीं, मैंने तो नहीं कहा। तो क्यों खींची थी इसकी तस्वीरें? घर के अंदर जो चीज आती है उसकी तो तस्वीरें नहीं खींचते, जो घर से बाहर जाते हैं उनकी तस्वीरें खींचनी चाहिए। किसने कहा था तस्वीरें खींच? किसने? क्यों? कौन सा सबूत? घर के अंदर आने वाली किसी चीज की तस्वीर नहीं खींचते क्योंकि वो मेरे पास आ रही थी। आपने मेरे से पूछा है सॉरी जी का क्या मतलब? आप लोगों ने तमाशा बनाया है इस घर को। वो एमएस हम पे ट्रस्ट करके भेज रहे हैं, उसने तस्वीरें नहीं खींची। आप कौन होते हैं तस्वीरें खींचने वाले? आज के बाद तुम अब अंदर नहीं आओगे घर के, समझ आइए तुम्हें? ठीक है। ये तस्वीरें लेके वहीं रहो जहां तुम बैठे हो। अगुणे वज़ीर आज़म इमरान खान जी घरवारी बुशरा बीबी ऐं बनी गाला जे अगुणे निगरान इनाम खान जी तोशाखाना जी शयुनि जी तस्वीरुनि जे मामले ते मुबैना ऑडियो मंज़र आम ते अची वई। बुशरा बीबी मुबैना ऑडियो में तोशाखाना जी शयुनि जूं तस्वीरूं कढण ते कावड़जी रही आहे। बनी गाला जे अगुणे निगरान इनाम खान तस्दीक कंदे ॿुधायो आहे त हीउ हिन जो ई ऑडियो आहे। हिन बुशरा बीबी सां तोशाखाना बाबति ॻाल्हि ॿोल कई आहे। Osama bin Laden is dead, but the butcher of Gujarat lives, and he is the Prime Minister of India. He was banned from entering this country until he became Prime Minister. This is the Prime Minister of the RSS and the Foreign Minister of the RSS. What is the RSS? The RSS draws its inspiration from Hitler's SS. उसामा बिन लादन त मरी चुको आहे। गुजरात जो कासाई ज़िंदा आहे ऐं भारत जो वज़ीर आज़म बणिजी चुको आहे। भारतीय हुकूमत गांधी जी न गांधी जे क़ातिल जे नज़रिए ते यकीन रखे थी। हिटलर खां मुतासिर आहे। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी जी न्यूयॉर्क में प्रेस कॉन्फ्रेंस। संदसि चवण आहे त इमरान ख़ान पंहिंजी जमायत जे 10 छॾियल सीटुनि मां 3 हाराए वियो। जेकॾहिं मुंहिंजी जमायत पंहिंजे 10 सीटुनि मां 3 हाराए वञे हा त ॻणती थिए हा। वफ़ाक़ी हुकूमत पीटीआई खिलाफ जारहानी हिकमत अमली इख्तियार करण जो फ़ैसिलो करे वरितो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी सदारती हेठि हुकूमती बयानीअ ते इजलास। वज़ीर आज़म पारां तहरीक इंसाफ़ खिलाफ जारहानी हिकमत अमली इख्तियार करण ऐं हुकूमती मौक़िफ़ खे सोशल मीडिया ते बि उजागर करण जी हिदायत। शहबाज शरीफ जो चवणु आहे त पीटीआई जी हुकूमत दौरान मुआशी ख़ामियुनि खे उजागर कयो वञे। मां पंहिंजी हुकूमत में बेवस हुयुसि। जनरल बाजवा फ़ैसिला कंदो हो त नायब खे कंहिंखे छॾिणो आहे त कंहिंखे अंदरि करणो आहे। पीटीआई चेयरमैन इमरान ख़ान जो वकीलनि जे कन्वेंशन खे ख़िताब। चवे थो हिकु हिकु करे करप्शन में मुलविस वॾा वॾा नाला आज़ाद थी रहिया आहिनि। संदसि हुकूमती दौर में उन्हनि करप्ट माण्हुनि ख़िलाफ़ केस मुकमिल हुआ पर नायब खे कमु करणु न ॾिनो वेंदो हो। जनरल रिटायर्ड कमर जावेद बाजवा उन्हनि सभिनी खे एनआरओ ॾिनो। करप्ट माण्हुनि खे एनआरओ ॾियणु मुल्क सां गद्दारी आहे। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी रूस का सस्तो तेल ख़रीद करण जी तरदीद करे छॾी। पाकिस्तान में रूसी तेल खे साफ़ करण जो निज़ाम ई मौजूदु न आहे, जंहिं करे असां रूसी तेल नथा ख़रीद करे सघूं। भारत में रूसी तेल साफ़ करण जो निज़ाम मौजूदु आहे। असां रूस खां तेल न पर कणिक ख़रीद करे रहिया आहियूं। सस्तो तेल ख़रीदण वारनि ॻाल्हियुनि में हक़ीक़त न आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी जो अमेरिकी टीवी खे इंटरव्यू संदसि चवणु आहे त मुस्तक़बिल में असां कोशिशि कंदासीं त पाकिस्तान में रूसी तेल साफ़ करण जो निज़ाम लॻाए, पर बिना देर उन जो को इम्कान न आहे। पेट्रोलियम वारे मुमलिकती वज़ीर मुसद्दिक़ मलिक परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी जे बयान जी तरदीद करे छॾी। चवे थो रूस असांखे तेल ॾींदो ऐं रिआयत ते ॾींदो। गैस जे हवाले सां आज़रबाईजान सां हिकु मुआहिदे जे फ्रेमवर्क ते कमु कयो पियो वञे। कोशिश आहे त जनवरीअ में हिकु LNG जो कार्गो आणे सघिजे। गुज़िरियल साल जी भेट में जनवरी ऐं फरवरी में हिकु कार्गो इज़ाफ़ी हूंदो। आर्मी पब्लिक स्कूल पिशावर सानी के 8 साल मुकम्मल। क़ौम गम विसारे न सघी। शहीदनि जा वालिदेन में अञा ताईं सोगवार हेल ताईं शहीदनि जे वारसनि खे इंसाफ़ न मिलियो। सिंध समेत मुल्क जे मुख़्तलिफ़ शहरनि कराची, हैदराबाद, सखर, खैरपुर, ठटो, मटियारी, टडोलायर, टनो मोहम्मद खान, पेरिया रोड, कुनरी, हाला, मेहर, मदेजी, छात्रों में तकरीबूं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो चवणु आहे त APS सान्हीअ जो ॾुख वरियनि खां पोइ बि विसारे नथो सघिजे।
पाकिस्तान दहशतगर्दी खिलाफ अज़ीम कुर्बानियूं ॾिनियूं। पाकिस्तानी क़ौम पंहिंजे शहीदनि जूं कुर्बानियूं कॾहिं बि न विसारींदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो पुट सलेमान शहबाज मनी लॉन्ड्रिंग केस में FIA आॾो पेश। ज़रियनि मूजिबि FIA तरफ़ां सलेमान शहबाज खे मनी लॉन्ड्रिंग केस बाबति सवालनामो ॾिनो वियो। सलेमान शहबाज सवालनि जा जवाब ॾियण लाइ वक़्तु घुरी वरितो। इस्लामाबाद हाई कोर्ट पुलिस खे सलेमान शहबाज खे गिरफ़्तार करण खां रोकींदे वज़ीर आज़म जे पुट खे अदालत आॾो पेश थियण जो हुकुम ॾिनो हो। तकरारी ट्रेड केस में PTI सेनेटर आज़म खान सवाती जी ज़मानत वारी दरख़्वास्त ते फ़ैसिलो हिकु भेरो ॿीहर मुलतवी थी वियो। इस्लामाबाद जी मक़ामी अदालत आज़म सवाती जी गिरफ़्तारी खां पोइ वारी दरख़्वास्त ते ॿुधणी 19 दिसंबर ताईं मुलतवी करे छॾी। चेयरमैन सादिक संजरानी जी सदारत हेठ सेनेट जो इजलास। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर इसहाक़ डार पारां परॾेही सीड़पकारनि जे तहफ़्फ़ुज़ बाबति बिल 2022 सेनेट में पेश। सेनेट परॾेही सीड़पकारनि जे तहफ़्फ़ुज़ बाबति बिल मंज़ूर करे वरितो। सेनेट जे इजलास में आज़म सवातीअ जी गिरफ़्तारी ख़िलाफ़ PTI जो गोड़ एहतजाज। अपोज़िशन मेंबरनि सेनेट चेयरमैन जी डाइस जो घेराव करे वरितो। सेनेट चेयरमैन अणॼाणायल मुदे ताईं इजलास मुलतवी करे छॾियो। कंदकोट वेझो मली स्टॉप वटि इंडस हाईवे ते मुसाफ़िर कोच ऐं रेड़े में टक्कर। 2 औरतूं फौत थी वियूं। फौतुनि जी सुञाणप बख्तावर खोसो ऐं हनीफ़ा खोसो तौर थी। हादसे जी ख़बर ॿुधण बाद फौती औरतुनि जो वारिस अब्दुल गनी खोसो सदमे में फौत थी वियो। 2 औरतुनि समेत 3 ॼणनि जे फौत थियण जी तस्दीक़। कराची में यूनिवर्सिटी रोड ते होटल ते मुज़ाहिमत दौरान फौरन हथां मार्च वियल। NED यूनिवर्सिटी जे शागिर्द बिलाल जे क़त्ल में मुलविस जवाबदार गिरफ़्तार। एडिशनल IG जावेद आलम ओढो जो चवणु आहे त पुलिस जवाबदार खे CCTV फुटेजिस जे मदद सां ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार कयो आहे। जवाबदार निज़ामुद्दीन जो ताल्लुक़ ताजिकिस्तान सां आहे जेको गैर क़ानूनी तौर ते तरसियल आहे। ॿिए जवाबदार जी बि सुञाणप करे वरिती आहे। जवाबदार जो दोस्त जांच में शामिल आहे। शहरी मोबाइल फ़ोन लाइ फ़ौरन सां मुज़ाहिमत न कनि। वधेटी वेझो कचे जे कोट डेगपुर में कल्होड़ा जुनेजा खूनी तकरार तां मार्च वियल। जुनेजा बिरादरी जी 3 औरतुनि जे हथियारनि जी छांव में तदफ़ीन। मार्च वियल मुस्मात हसीना बशीरा ऐं बख्तावर जनाज़ी नमाज़ में बिरादरी माण्हुनि जी वॾे अंग में शिरकत। ज़ख़्मी किफ़ायतुल्लाह जुनेजे जी हालत गणती जोगी ॿुधाए पई वञे। इलाइक़े में ॾहकाव पकड़ियल। ख़मर भरिसां नसीराबाद वगन रोड ते तेज़ रफ़्तार वैन ऐं मोटरसाइकिल में टक्कर। माउ ऐं पुट फौत थी विया। फौतुनि में मोहनजो दड़ो भरिसां ॻोठ बगी पिंडी वासी शमसुद्दीन चनो ऐं ज़ंदस पीर सनमर नवाब ख़ातून शामिल। टंडोल हयार भरिसां बुकेरा शरीफ़ में चिंची रिक्शा ऐं मोटरसाइकिल में टक्कर। हिकु ॼणो हयाती विञाए वेठो। फौती जी सुञाणप बुकेरा शरीफ़ वासी किरशन भील तौर थी। दादूअ वेझो इंडस हाईवे ते तेज़ रफ़्तार ट्रैक्टर ट्राली तां 8 मज़दूर किरी ज़ख़्मी थी विया। इस्पताल मुंतक़िल। बावड़ो भरसा गोडलांगो जा रहवासी 2 नौजवान गुज़िरियल ॾींहं खां गुम। सफदर हुसैन मलिक ऐं फयाज़ मलिक जे वारसनि पारां अगवा जो शख़्स ज़ाहिर। बिरिया सिटीअ में 26 ॾींहं अॻु मार्च वियल पेट्रोल पंप मुलाज़िम ज़ाहिद तुनियो जे वाक़े जो मुख्य जवाबदार गिरफ़्तार। पुलिस ॻोठ शादी खान वासी जवाबदार रिहान मेमुण खे गिरफ़्तार करे वरितो। दादू जी क्रिमिनल कोर्ट कत्ल केस में जवाबदार खे फाही जी सज़ा ऐं 2 लख रुपया ॾंड जी सज़ा ॿुधाए छॾी। 4 जवाबदार महबूब मोर अरबाब ऐं मुरादो लिगारी रूपोश करार। 1.5 साल अॻु ज़मीनी तकरार तां जवाबदारनि अली खान लिगारी खे क़त्ल कयो। शहदाद कोट भरिसां झल मक्सी जे ॻोठ हथियारी में कार जे इल्ज़ाम हेठि ॿिटो क़त्ल। हिकु ज़ख़्मी जवाबदार अयूब माछी नौजवान ख़ालिद माछी ऐं नारी शहरबानो माछी खे क़त्ल करे छॾियो। फायरिंग में मोहम्मद इसाक माछी ज़ख़्मी थी पियो। मक़तूलनि जा लाश ऐं ज़ख़्मी खे अस्पताल मुंतक़िल कयो वियो। बाडर भरिसां ॻोठ साहिबखानो मलाणो में 8 ॾींहं अॻु भाउ नवीद मलाणो हथां बेदर्दी सां मारिजी वियल नारी फिज़ा मलाणो जो क़त्ल केस दाख़िल न थी सघियो।
आई क़ौमी क्रिकेट टीम जे अॻूणे कप्तान अज़हर अली क्रिकेट तां रिटायरमेंट जो ऐलान करे छॾियो। अज़हर अली जो चवणु आहे त सुभाणे खां कराची में इंग्लैंड ख़िलाफ़ शुरू थींदड़ टेस्ट संदसि कैरियर जो आख़िरी टेस्ट मैच हूंदो। हर शीरे ख़त्म थियण जो वक़्तु आहे। हू 4-5 साल इंजरी जो शिकार रहियो। संदसि ख़ानदान हिन जे कैरियर लाइ ॾाढियूं कुर्बानियूं ॾिनियूं। उमेद आहे हाणे हिनखे काफ़ी टाइम ॾेई सघंदो। कराची में प्रेस कॉन्फ्रेंस दौरान रिटायरमेंट जो ऐलान कंदे अज़हर अली रोअण हार को थी पियो।